ଦିଦି ଅଣ୍ଡା ଦଉଛ ଆମକୁ ଗୋଟିଏ ଅଣ୍ଡା ଦିଅନ୍ତନି ଇଚ୍ଛା ହଉଛି ଶୁଣ ପୁରା ଟେକି ଦବା ଛାଡ଼ ସେ ସବୁ କଥା ମୋତେ ଗୋଟିଏ ଡ୍ୟାନ୍ସ ପ୍ରାକ୍ଟିସ କରିବାକୁ ପଡ଼ିବ କାହିଁକି ନା କି ମୋ ହିରୋଇନରେ ଏଥର ମୋତେ ଗୋଟିଏ ଭାଗ ନେବାକୁ ପଡ଼ିବ
ଶଳା କଣ ବେ ये बेंगो को साप धोला पड़े कौन फूल मझियो को हाकुची बे छाड़ो बे बापा ये तमे कलो मु भाबिली मझिरे पसी के मासिले तोर असुविधा आयो लागिलो बे तू किया बे हाय आशा न बापा मान हो ये तमे कोटा को चिनि पानो ये बापा से परा होचंती पप्पू पंपम हम फिल्म रा हीरो हीरोइन करे ना ऑडिशन करिया पे आछंती हो तू संत होतु ना आ कोन मिच बोलता हम बॉडी चेरो देखि मानो ए आजा ये बा अरे बापा ये मझियो तो ऑडिशन लो केते हाकिला माने केते हिट कर व्यस्त हवार किछि नाही तांको टिके खाली चिप्पी देले माने रिहर्सल कर देले पूरा छाई दी हो बे कौशल ये छल बापा ओ पारमेलो ये तो मत टेकी भी लो लबुली लो कथा नाही बात नाही तू कोन खाली टेकीबा को कहतु लो तते कोन हिस्टिया होइलानी कि ये फिल्म लाइलो लुको आजु भलो ना पूरा तोड़ ऊपर से रात्रि जाति समान कर देबे माने चिप्पी दे आओ हाथ चले दो बाऊ ए मां ये सरा झाड़ाटा आउतला ठीक टाइम लो बंदेला आओ संभाले ओ लवली मु एथरा आसुची बाय ए तू जाई ना बे ये दीपू भाई ये तो मत टेकी भी तमे टेक मु मन टिके चिप्पी दउची माने